ਸਾਡਾ ਸਰੋਵੀ ਗੁਰੂ ਦਾ ਜਨਗਾ ਸਿੱਖਾਂ ਗੋਰੀ ਹੈ ਸੰ 2020 ਦੇ ਸਾਲ ਆਦਮੀ ਮਹੀਨਾ ਮਰਸੀ ਨੋ ਤੇ ਤਾਰੀਖ ਤੇ ਮਹਿਫਲਾ ਕਰਵਾਉ ਕੋਚਾ ਬਰਸਤਾਨੇ ਦਾ ਦਰਿਆ ਮਿਲਾ ਇਹ ਮਹਿਫਲ ਦੀ ਹੈ ਸਵੰਤ ਸਮਦਾਰਾਂ ਦੀ ਉਤਾ ਕਾ ਇਹਦਾ ਮਜਲਸਾ ਕਰਵਾਉ ਇਨਾਤੁਲਾ ਹੈ ਜਮਨ ਖਾਨ ਨਸੀਬ ਦਾ ਸਾਖਾਂਡਾ ਮਜਲਸ ਦੀ ਹੈ ਜੀ ਜੀ ਦਾ ਇਹਦਾ ਮੈਂ ਦੋਸਤਾਨੀ ਫਰਮਾਸ਼ ਹੈ ਖਾਸ ਕਰ ਦੁਬਈ ਆ ਸੰਤਾਨੀ ਫਰਮਾਸ਼ ਹੈ ਸਖੀ ਬਸ਼ਨੂਰ ਰਾਣੀ ਬਾਜ਼ਾਰ ਬਾਜ਼ੇ ਦਸਤਾਨਾ ਫਰਮਾਸ਼ ਹੈ ਮਹਿਫਲ ਮੌਜੂਦ ਹੈ ਸੰਤਾਨੀ ਦਾ ਫਰਮਾਸ਼ ਦਾ लेसा जो बस का अंतर बाहर मार्श है नदी के बाद आबाद जला खान पर मार्श है बाद आबाद तो यार बारो मरी है बारो तो यार पर मार्श है बारो मरी है आज ही दोस्त की फरमा आज ही दोस्त के बाद आबाद पर मार्श है ऐ अल्लाह वैजी थरानी अल्लाह दरबारा सुखा मसाला मसीता रिस्तया सिजता जमीना खुदा मकतो खाना तेरे किया हर ची मना तदा सह खुदा में दिल्ला निस्तना कमाल कैसा खाल कैसे ना मास देना इज्जत खुदा से शौरता कुल्ले बलोच भैयार सेना मसला फैरा हमें मरगोड़ा लड़का
रोशन
खुदा दे हवा रबरा दा शादर आजी बदर ला भक्त दे मबिल कती गोरी कुला हंती मती ये भाग बेबला गाड़ी सतेरा शोर माँ आतू जब मैं दस्ता सतानी अरमान है मैं गुला अलानी अरमान है मैं गुला ज्यादा नवाशा मत आजी ये यादा लुक दिल दो बड़ा चुने भी दरी Yeah.